के हिम्मतों काम ना करी है ना, ना करी तो ना करी, हमार जिला है ना। सभी की लाखों में जवान सीना तान के होई तब पूछ जइह छापरा सिवान के होई। आखिर का है कि जवाना के डर नहीं अरे जान के होई तब पूछ जइह छापरा सिवान के होई। जहाँ के भिखारी ठाकुर अरे जहाँ के खेसारी कि मिश्रा महेंद्र संगे अरे महात्म तिवारी कि जहाँ के मशहूर भुंडा भरा। अगर अच्छा लगे तो ताली बजाए के बाद कि जहाँ के मशहूर भुंडा भरा सब जिला के जिला सब जिला के छापरा। हम काहे बोली हमके सब जिला बड़ी प्यार करेला, सबसे ज्यादा अगर हमके कहीं से प्यार मिलेला ना आरा जिला, आरा जिला से हमके बड़ी मान सम्मान प्यार मिलल बा। अच्छा छपरा जिला तो हमार घरे हो का जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी महेंद्र संगे महात्म तिवारी जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी। ये जो मंच है प्रियंका जी ने कहा कि सब जिला के छपरा, लेकिन हम ये कहता नहीं कि 90% प्रोग्राम गोलू राजा के अगर परिवार और जीविका चल सकता चाहे आज तक चलत आइल बा तो छपरा सिवान गोपालगंज से ही चलत आइल बा, तो हमारे खातिर कोनो जिला बाटल नहीं। और आज दिन में प्रमोद भैया परेशान हो गई कि गोलू बाबा बबीता के पोस्टर ला गई। तो हम बबीता